क्या लगा तो क्या ही बताओ था गोरे गोरे गाल तोहर नरम कलाई बा पतरी कमरिया ओठ अजबे ललाई बा तू मानो या न मानो प्यार तोहरे से कइले बा एक बार आई लव यू कहो ओकरा एही में भलाई बा। लेकिन टाइगर के क्या नाम बा आई मिठाई वो तैयार रहो टाइगर के क्या नाम बा खैले बानी भूखाइल नइखी खैले बानी भूखाइल नइखी इहा तोहरे भरोसे हम आइल नइखी हमरा के देख के का मुंह तो पले बाड़ू तोहरा देखे खातिर खखुआई नइखी कहले बा बहुत अच्छी कलाकार तीनों लोग के दिल से दिल पे ना ले बा आप लोग इतनी अच्छी कलाकार आप लोग ना रहो तो पब्लिक के नहीं हमने के कोनो मतलब नहीं लड़का एगो लड़की के सुघराई देख के कहले बा कि सब कहे लागी बहुते अरे सुभर बाड़ू तू तो ना लागे नकाची भरिया हरिंदर यादव प्रधान बालीपुर के धरती से आशीर्वाद स्वरूप हजारों रुपया के पुरस्कार शुक्ला परिवार पांडे परिवार सब समाज श्रोता के तरफ से आशीर्वाद रुपया पैसा मिलल सबके स्वागत बा का